निर्माता कृष्णा यादव नंतरही डीजे गुड्डू राज मधुबनी माँ गायत्री रिकॉर्डिंग स्टूडियो। सुना सुना बाबा हो सुन ले, सुना सुना बाबा हो सुन ले, कहै छ भगता बात के सुन ले हो। हे हो काबर उठा के देव घर एलिए, गंगा जी में जल भरलिए, भोला हो तोरा हाथ पर चढ़ेलिए, तैयो न तोहर दर्शन पलिए। सुना सुना बाबा हो सुन ले हो। मधुबनी अभी आप सुन रहे हैं सावरिया म्यूजिक। सुना सुना भोला हो सुन ले हो। सुना सुना बाबा हो सुन ले, कहै छ भगता बात के सुन ले हो। हे हो पिया पहाड़ पे चढ़ के एलिए, बोलबम के जाय काड़ा लगलिए, गंगा में एक टंगा देलिए, तैयो न तोहर दर्शन पलिए। हे हो सुना सुना बाबा हो सुन ले हो। डीजे गुड्डू राज मधुबनी हे हो सुना सुना बाबा हो सुन ले हो। हे हो सुना सुना बाबा हो सुन ले, कहै छ भगता बात के सुन ले हो। हे हो पुलिस के लाठी ही पीठी पे खेलिए, 2 किलो पर शादी चढ़ेलिए, घूम घूम मंदिर देखलिए, तैयो न तोहर दर्शन पलिए। हे हो सुना सुना भोला हो सुन ले हो। गुड्डू राज मधुबनी मधुबनी हे हो सुना सुना बाबा हो सुन ले हो। हे हो सुना सुना बाबा हो सुन ले, कहै छ भगता बात के सुन ले हो। हे हो श्रद्धा मन से तोरा पूजलिए, सबटा हम सोमवारी केलिए, धर्मेंद्र से भजन सुनलिया, तैयो न तोहर दर्शन पलिए। हे हो सुना सुना बाबा हो सुन ले हो। हो बाबा कतऽ सुतल छ?